सारा संसार करेगा कर जोड़ के। श्यामा तेरी आरती, कन्हैया तेरी आरती, सारा संसार करेगा कर जोड़ के। श्यामा तेरी आरती, कन्हैया तेरी आरती, सारा संसार करेगा कर जोड़ के। सिर पे सुहाना मुकुट विराजे, सिर पे सुहाना मुकुट विराजे, गले वैजयंती माल विराजे, गले वैजयंती माला साजे। फूलन के हार, फूलन के हार करेगा कर जोड़ के। श्यामा तेरी आरती, कन्हैया तेरी आरती। भूजी जाखड़ कनूं ले लेजो, मैं नांव बोलूं बे ले लेजो। पछे अगर लारे रह गया और कह दियो मैं उन्हें पइया दिया, रसीद नी मिली, पछे रसीद नी मिलेला म्हाने। अबार तो किन्ने पइया दिया, उन्हें कहा भाई म्हारी रसीद क्यों नी आई, फलाने आदमी पइया दिया, बे पइया कठे गया। ठीक है, इण वास्ते मैं नांव बोलूं, भागूजी जाखड़ कनूं जापरा में बैठा, आप कोई भी उण परिवार में आवेड़ा बे रसीद ले लेजो। महेंद्र सिराण सन ऑफ ओम प्रकाश जी सिराण, ओमाराम जी सिराण, ठीक है। राकेश सिराण सन ऑफ ओम प्रकाश, सुनील सिराण, भारतराम सिराण, सुराणा सिराण, भंवराराम। ए ले लो रसीदां, कोई भी आवे परिवार में आवेड़ो तो कोई भी ले लो रसीदां पछे, ठीक है। और जिण में पइया दिया, जिण नांव नी आवे तो वो पाछो बता दीजो कि भाई म्हारे पइया दियोड़ा, नांव नी आयो। नरसिंह जी, खाली एक नांव ही तो नरसिंह जी कुण है, बयान ले लेजो। बुद्धाराम जी सिराण, जगमाल सिराण, महेंद्र जानी, पीयूष सन ऑफ पेमाराम डूडी, सुनील भाणू, अजीत सिंह ओलण, चैनाराम डूडी, प्रीतम सिंह डूडी, प्रकाश बेनीवाल, मनीष जानी, मोहनराम डूडी, सहदेव डोकिया, सोहनजी सिराण, राकेश सिराण, भैराराम सिराण सन ऑफ जगदीश सिराण, प्रकाश मेघवाल, जोराराम सन ऑफ जोराराम, राकेश मेघवाल सन ऑफ रामसुख जी मेघवाल, दिनेश सन ऑफ कोजाराम जी सिराण, अनिल सिराण सन ऑफ भल्लाराम जी सिराण, बरजू देवी वाइफ ऑफ 500 रसीद दे दो, दिलाई दो, दे दो। हाँ, उठे तो ले लो, भागूजी कने उठे। ले लो, ले लो, भागूजी को ले लो, नाम पूछ पूछ ले लो, ठीक है। रासा 1000 रुपया गड्डी दे दो प्रदीप जी ने। हाँ। और दे दो खुला पैसा वास्ते। बरजू देवी वाइफ ऑफ धर्माराम जी सिराण, सोनाराम सन ऑफ खेताराम जी सिराण, जितेंद्र सन ऑफ जगदीश डूडी, इंदिरा wife of Jalaram Siran, Bhaguram son of Chelaram जी सिराण, पीयूष सन ऑफ सुखराम सिराण, महिपाल सिराण और सहदेव डोकिया। ए इतना नाम है, इतना पइया आयोड़ा है। इणमें एक आदमी रा पइया बाकी है, वो ले नाम मत बोलो, नाम मत बोलो सर। ठीक है, राकेश सन ऑफ रामूराम जी सिराण, इणरा 500 रुपया टोली में बाकी है। अगर वे दे दिया है तो उणी रसीद नहीं कटी है, वे पइया दे, रसीद दे दे या किने दिए तो बता दे कि मैं फलाने पइया दिया हूँ, पर रसीद ले ले। ठीक है। मन भजले हरि का प्यारा नाम है। गोपाला हरि का प्यारा नाम है। नंदलाला हरि का प्यारा नाम है। राधे गोविंदा, मन भजले हरि का प्यारा नाम रे। श्री राधे गोविंदा, मन भजले हरि का प्यारा नाम है। गोपाला हरि का प्यारा नाम है। नंदलाला हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा, मन भजले हरि का प्यारा नाम है। राधे गोविंदा, भजले हरि का प्यारा नाम है। यमुना किनारे धेन चरावे माधव मदन मुरारी, माधव मदन मुरारी। मधुर झल ही बजावे, हर ले सुध बुध सारी। मधुर मुरलिया झल ही बजावे, हर ले सुध बुध सारी। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम है। मोर मुकुट सिल गल वनमाला, केसर तिलक लगाए। केसर तिलक लगाए। मोर मुकुट सिल गल वनमाला, केसर तिलक लगाए। केसर तिलक लगाए। वृंदावन की कुंज गली में सबको नाच नचाए। वृंदावन की कुंज गली में सबको रास रचाए। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम है। हो गोपाला हरि का प्यारा नाम है। नंदलाला हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम है। और पंख लगा कर उड़ जा मनवा, जा गोपाला धाम। पंख लगा कर उड़ जा मनवा, जा गोपाला धाम। कृष्ण कन्हैया के चरणों में देना ये पैगाम। कृष्ण कन्हैया के चरणों में देना ये पैगाम। हर दर्शन प्यासी अखियां तरसे, एक ही आस लगाए। दर्शन प्यासी अखियां तरसे, एक ही आस लगाए। हर दर्शन दे दो कान्ह जी ओ, दर्शन दे दो कान्ह जी ओ, थाने भगत बुलाए, पधारो म्हारा कान्ह जी, पधारो म्हारा कान्ह जी, पधारो म्हारा कान्ह जी, पधारो म्हारा कान्ह जी, पधारो म्हारा सांवरिया, पधारो म्हारा कान्ह जी। अरे गौशाला री गायां म्हाने प्यारी लागे। ओ, गौशाला री गायां म्हाने प्यारी लागे सा। अरे गौशाला री गायां म्हाने प्यारी लागे। गौशाला री गायां म्हाने प्यारी लागे सा। कीर्तन गावां हर्ष की गावां। हो, कीर्तन गावां हर्ष की गावां। सांवरिया, पधारो म्हारा कान्हाजी। पंख लगा के उड़ जा मनवा, जागो माला धाम। पंख लगा कर उड़ जा मनवा, जागो माला धाम। और गौ माता के श्री चरणों में देना एक नाम। गौशाला के चरणों में जाके देना एक गाम। और दर्शन की प्यासी अखियां तरसे, एक आस लगाए। दर्शन की प्यासी अखियां तरसे, एक आस लगाए। और दर्शन दे दो कान्हाजी ओ, दर्शन दे दो कान्हाजी ओ। म्हाने भगत बुलावे, पधारो म्हारा सांवरिया, पधारो म्हारा कान्हाजी, पधारो म्हारा सांवरिया, पधारो म्हारा सांवरिया, पधारो म्हारा सांवरिया, पधारो म्हारा सांवरिया, पधारो म्हारा सांवरिया। किण साथ रियो, आपने नाम ठा है? रुक्मणी के साथ। रुक्मणी। रुक्मणी, अपनी संस्कृति में तीन मणियां हुई। एक रुक्मणी, एक कौस्तुभ मणि और एक स्यमंतक मणि और एक और मणि हुई जिणरो नाम है नीलमणि। लेकिन तीन मणियां प्रसिद्ध है, रुक्मणी, स्यमंतक मणि और कौस्तुभ मणि। रुक्मणी री कथा तो काल सुणाई दी। और कौस्तुभ मणि जो है आप उणने समझो यो रतन है, और स्यमंतक मणि है उणरी कथा अब हूँ ठीक 15 मिनट बाद में सुणाऊंला। भगवान कृष्ण रो ब्याव रुक्मणी मैया रे साथे वेगो, तो साल 2 साल बाद में बेने एक बच्चो भी हुयो। और भगवान कृष्ण रे बेटा रो नाम राख्यो प्रधुम्न। कई नाम राख्यो? प्रधुम्न। और प्रधुम्न रो मतलब या करे, जो अंधेरे को खत्म करके उजाले की तरफ ले जाता है, उसको प्रधुम्न कहते हैं। जो अंधारा ने खत्म कर देवे, अंधारा ने खत्म कर देवे और उजाला ने ले आवे। ज्यूं रात रा आपां रात ही और सूरज जिण टाइम आवे तो रात रा अंधेरा ने खत्म कर दिया करे। तो प्रधुम्न रो मतलब भी है कि अंधेरा ने खत्म कर देवे। और उणी प्रकार भागवत है जो भी एक प्रधुम्न है, क्योंकि भागवत हमारे जीवन के अंधेरे को खत्म कर देती है, घट के अंधेरे को खत्म कर दी है, आत्मा के अंधेरे को खत्म कर देती है। प्रधुम्न। अब आदमी होरे हो जावे नी, बा मोड़ा की करायो है? बाहर धंधो करो, हाँ, सही बात है। हाँ, अच्छी बात है। हाथे जाओ, हैं? थाने तो टेलीफोन राखण की जरूरत कोनी। बाबू होरी कड्डी राखे भाई। वाह बाबा, वाह रे बाबा। होना चाहिए, भगवान जोड़ो अमर राखे, सबरो परमात्मा इंसान करे। देखे, जको आदमी पति पत्नी जोड़ो, जो पति पत्नी जोड़ो भागवत कथा सुणे, उणने अश्वमेघ यज्ञ रो फल प्राप्त हुआ करे। पति पत्नी दोनों हरिद्वार जोड़ो कणे हिनान करण आ जावे, उसको अश्वमेघ यज्ञ का फल प्राप्त होता है। पति पत्नी दोनों गौशाला में, यूं ही गौशाला में, आडे दिन गौशाला में अगर धणी लोग दोनों जाता रहे, तो पांच तीर्थां रो फल प्राप्त हुआ करे, क्योंकि गाय के अंदर 33 कोटि देवी देवता निवास करते हैं। अगर गौशाला में पति पत्नी दोनों हाथे जाता रहे तो पांच तीर्थ रो फल मिले। आप मंदिर है गांव रो, गांव रा मंदिर में मखाणा लेन दोनों पति पत्नी हाथे जाओ परा, जको आपने एक तीर्थ रो फल प्राप्ति हुआ करे। गौशाला खुद अपने आप तीर्थ है कि गाय खड़ी जिण घर रे द्वारे, समझो उण घर में कृष्ण भगवान पधारे। आपणे घर मुंडा के गाय आ जावे ने, तो बी गौ माता ने एक रोटी गुड़ दे दो, हमझ लो कि कृष्ण भगवान ने जिमाया, 33 कोटि देवता ने। हाँ, रोटियां ने कांई करां, छबोलियां में हुकावां ने पछे दाल नेक नेकन, कांदा नेक नेकन, कवा करन खा जावां, पण गायां ने कोनी। आपणे ठा ई है। फूलां राजा जिते गाय ने नी दे, पछे लाग जा के आ कठे काम री कोनी, जण गाय ने दे। फूलां आवे जिते गाय नी छोड़े। छबोलियां में देखा कई घरां में जाओ जो, ओहो, मैं जाणे कोई तो कई करे। पछे बेने, हाँ, म्हारे कई एक बार एक कोई महाराज हा। तो महाराज कोई हावो लेन गया आपणा मांगीलाल जी। सख्त बा, कोई महाराज ने हावो लेन मेल्या कठे। हावो लेन गया हेर में। अब हेर में हावो लेन गयो, पर लुगायां उठे, हेर आली मन जाणियो, बापजी आए तो कान छाती कुट कुण करी। तो बापजी ने पूछ्यो, बापजी। कियो, हाँ सा। कियो, बापजी, सब्जी न फलका बणाऊं के आप घणा आगो आया जको आपरे केसरिया कवा बणाऊं? बापजी मन में विचार करियो के सब्जी न रोटियां तो रोज ही जीमां, हेर में आया जको केसरिया कवा ही परा बणवा रा। आज केसरिया कवा ही जीमला। बापजी जाणियो कीं अनोखी चीज ही बणावे। वा सा, बापजी चौड़ा पड़ियोड़ा बैठगा। थोड़ी देर बाद में कांदा न दाल उबालियोड़ी में बे रोटियां टेक दी बैठ पुराणी, में थोड़ो सो केसरिया कर दिया, हल्दी नेक दी, केसरिया होगा। पीळा चाहिजे और कई। वा बापजी ने में थाली में लान घाल दिया, बापजी कियो सा, केसरिया कवा कणा लाओ? जण के बापजी एनो रंग देखो, पीळा फट है कोनी है। ए ज केसरिया कवा है। बापजी जको तीखा भाटा ऊं फोड़ लिया। कियो रे, इण बिच तो आपां आळा खीचड़ो ने खाटो ही हल्लो। जको आनी है थे बाइयां कोई केसरिया कवा रे चक्कर में पड़ जाओला। केसरिया कवा नी, ध्यान राखो, केसरिया कवा जी बापजी निंगे राखणी, आपण तो गायां रे रोटी दे देणी रोज री। सुबह पहली रोटी गौ माता ने देवणी, लास्ट रोटी स्वान ने देणी, कुत्ता ने देणी चाहिए। गाय ने रोटी जिण घर मूं हमेशा जावे, उण घर रो भोग परमात्मा लाग्या करे। अब थाणो रोज गौशाला नी आईजे नी, तो कोई बात नी। बारे घर रे मुंडा के गायां घणी फिरे, अगली की गांव री में ले ली गौशाला में। तो के बे गौ माता ने नेक देणो, कणे 11 माउस पूनम ने गौशाला में आ जाणो। और आप लोगां ने तो अबे मैं काम भोळाई दियो के भाई अमावस अमावस री मिनखां री जागरण, 11 या पूनम री एक तय कर लीजो। जको बायां बेन बेटियां भी अठे आओ, जको घड़ी भरी भजन कीर्तन करन जाओ, अठे हंभाळन जाओ, दुख पीड़ तो नी है, कांई तकलीफ नी, खेली ठाण हगळी हंभाळन जाओ। तो महाराज भगवान हेंग हौली ज करी। ठीक है ना? हमें तो ही उडगो वे कई सा। हमें ही कोनी। मैं तो कोई देश काल री बात करूं सा, कोई के नी हुणाऊं थोड़ी। संत महात्मा केवे, कृष्ण भगवान रो ब्याव वेगो, बाल बच्चो वेगो, ने मिनखो रो वे जा नी जण बीने दुश्मणी घणा विया करे। तो भगवान तो जिण दिन संसार में आया, 6 दिनां रा हा जण पूतना आई, 1 महीना रा हा जण शकटासुर आयो, 2 महीना रा हा जण तृणावत आयो, 12 महीना रा हा उण टेम बकासुर आयो। कई राक्षस आया, हेंगा ने गत घालिया कंस समेत। एक भले राक्षस आयो, समरासुर नाम रो, रो बोले। समरासुर नाम रो राक्षस आयो। और वो भगवान रा बच्चा ने पालणा मूं हुतोड़ा ने उठाई लिया। पालणा मूं हुतोड़ा ने उठाई लिया भगवान रा बच्चा ने। और मन में विचार करियो, अब के बार कृष्ण भगवान ने नी, अर बेटा ने मारो। कीड़ा कोड़ा के सैया, अरे मार सके नहीं कोय। बाल नी बांका कर सके जो जग बैरी होय। संसार में कोई भी बैरी हो जाओ, संसार में कोई भी बैरी वे जाओ, जिणरो परमात्मा बैरी नी वेवे, जिणरो राम रुखाळो है। एक भजन आवतो पुराणी टाइम में गाता था, आजकल कई कलाकार, हालांकि घणा पुराणा तो कलाकार कोनी, इतना नवा भी कोनी। पहली पुराणी टाइम में एक भजन आवतो के रे गयो हाली रे, गयो हाली रे, गयो हाली रे, तिलोकी रो नाथ जाट रे, रे गयो हाली रे, रियो के नी रियो? तो राम रुखाळी रे। आओ, हाँ, गा सको, दो लाइन थे बजा सको। हरू मैं कर दूं, बाकी थे बताओ तो। अरे रे गयो हाली रे, रे गयो हाली रे, ए रे गयो हाली रे, रे। अरे तिलोकी रो नाथ जाट रे, रे गयो हाली रे। अरे तिलोकी रो नाथ जाट रे, रे गयो हाली रे। रे गयो हाली, रे गयो हाली, रे गयो हाली, रे गयो हाली, रे गयो हाली। ओम जी, क्या बात है, ओम जी। तिलोकी रो नाथ सांवरियो, रे गयो हाली रे। ओ चार भुजा रो नाथ सांवरियो, रे गयो हाली रे। अरे 100 बीघा रो खेत जाट के राम भरोसे खेती रे। 100 बीघा रो खेत जाट ने राम रुखाळे खेती। आधा में तो गहूं चणा ने आधा में दाणा मेथी रे। आधा में दाणा। भाई, भजन गावां राम रुखाळे, थारो खेत कुण रुखाळे यार? हाँ, गायां रो खेत में हंभाळो भायां। अरे रे गयो हाली रे, गयो हाली रे, गयो हाली रे, अरे रे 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 गयो हाली रे। म्हारे चार भुजा रो नाथ सांवरा रे, रे गयो हाली रे। म्हारे चार भुजा रो नाथ जाट रे, रे गयो हाली रे। आधा में तो गहूं चणा ने आधा में दाणा मेथी रे। आधा में तो गहूं चणा, आधा में दाणा मेथी रे। बिना वाण रो खेत जिरावे, ओ, बिना वाण रो खेत जीरो राम रुखाळी रे। चार भुजा रो नाथ सांवरे रे गयो हाली रे। ओ चार भुजा रो नाथ सांवरियो रे गयो हाली रे। अरे कुण जाणे आ लीला राम री हो, कुण जाणे आ माया सांवरा री अजब निराली रे। अरे चार भुजा रो नाथ सांवरो रे गयो हाली रे। अरे चार भुजा रो नाथ जाट रे गयो हाली रे। अरे जाट जाटणी निरभे सोवे, सोवे छोरा छोरी रे। जाट जाटणी निरभे सोवे, सोवे छोरा छोरी रे। कृष्ण प्रभु रा पेरा ऊबो किण विध होवे चोरी रे। कृष्ण प्रभु पेरा पर ऊबो किण विध होवे चोरी रे। चोर लगावे नित रा चक्कर, चोर लगावे नित रा चक्कर देवे गाली रे। और तिलोकी रो, और तिलोकी रो नाथ जाट रे, रे गयो हाली रे। और चार भुजा रो नाथ जाट रे, बन गयो हाली रे। अरे बन गयो हाली, बन गयो हाली रे, बन गयो हाली रे। बन गयो हाली रे। तिलोकी रो नाथ सांवरियो बन गयो हाली रे। हाय हाय, तिलोकी रो नाथ सांवरियो बन गयो हाली रे। बड़ा वाला नोट में दे दिया। क्या बात है? बाजरे रो रोट सोगरो ऊपर घी रो लचको रे। बाजरे रो रोट सोगरो ऊपर घी रो लचको रे। पालक री तरकारी रांधी परे मूली रो मटको रे। पालक री तरकारी रांधी परे मूली रो मटको रे। छाछ राबड़ी रा करे कलेवा हो। छाछ राबड़ी रा करे कलेवा। भर भर ताली रे, भर भर ताली रे, चार भुजा रो नाथ सांवरियो बन गयो हाली रे। अरे चार भुजा रो नाथ सांवरे रे गयो हाली रे। कुण जाणे आ माया सांवरा री हो, कुण जाणे आ माया नाथ री अजब निराली रे। चार भुजा रो नाथ अरे चार भुजा रो। देखो, ऐसे नहीं, अपने दोनों हाथ ऊपर कीजिए और जोरदार ताली के साथ, जोश के साथ। और चार भुजा रो नाथ सांवरियो बन गयो हाली रे। चार भुजा रो नाथ सांवरियो बन गयो हाली रे। अरे कुण जाणे आ माया सांवरा री हो। चार भुजा रो नाथ सांवरियो बन गयो हाली रे। और चार भुजा रो नाथ सांवरियो रह गयो हाली रे। अरे रह गयो हाली रे। अरे रह गयो हाली रे। अरे रह गयो हाली रे। ओ चार भुजा रो नाथ जाट रे बन गयो हाली रे। बोले वीर ते। दुर्गा ने शरमावे, ई पर देव रमण ने आवे, ईरो जस नर नारी गावे, धरती धोरा रे, ओ धरती धोरा रे। ओ धरती धोरा रे, ओ धरती धोरा रे। धरती धोरा रे, धरती धोरा रे, ओ धोरा रे, धरती धोरा रे, ओ धोरा रे। दुर्गा ने शरमावे, इण पर देव रमण ने आवे, ईरो जस नर नारी गावे, धरती धोरा रे, ओ धरती धोरा रे, ओ धरती धोरा रे, ओ धरती वीरा रे। कालो बादलियो लहराए, कालो बादलियो लहराए, बिरखा झुमर घुमर ने आवे, अमर भूमि गाता गावे, धरती धोरा रे, हो धरती धोरा रे। सूरज कण कण ने चमकावे हो, सूरज कण कण ने चमकावे, चंदो इमरत रस बरसावे, तारा निछराळ तर जावे, धरती धोरा रे। तारा निछराळ कर जावे, धरती धोरा रे। काला बादलिया लहरावे, बिरखा गुलरी धोरा गावे, बिजली धरती धोरा गावे, धरती धोरा रे, ओ धरती धोरा रे, ओ धरती धोरा रे, ओ धरती धोरा रे, धरती धोरा रे, ओ धरती धोरा। आ तो कीकर गायो है, पूरो कोनी आवे देखे। है राजेश जी, अधूरो कीकर गायो? इनो मतलब थाने पूरो कोनी, कोई बात है, अगली कथा में गा लीजो। आधो ही गायो। ये वजह से लोग तो कहे ऐसा मारवाड़ी में कहे कि छड़िया नहीं हंसे, ने पाला नहीं हंसे। जाणे जिते ताणे, मैं थाने कहानी हुणाऊं। जोरदार ताली से स्वागत। अगर बैठा हो तो आ जाजो सा। स्वागत हाथों हाथ। रामू राम जी, नेमाराम जी सिराण अगर यहाँ विराजमान है तो कृपया मंच पे पधारें, आपका स्वागत है। साथ में भरत राम जी, लिछमन राम जी, 5100 रुपया गौ माता राम जी, भरत राम जी, लिछमन राम जी अगर यहाँ विराजमान है तो कृपया मंच पर पधारें, आपका स्वागत है। और साथ में रामू राम जी, सालू राम जी सिराण, 2100 रुपया, अगर यहाँ पर विराजमान है तो कृपया मंच पे पधारें। पीथाराम जी सिराण 1 कुंटल बाजरी और 1100 रुपया गौ माता वास्ते रोकड़ दिया है। अगर अठे विराजमान है पीथाराम जी सिराण, रामू राम जी सिराण उठू, भारत राम जी सिराण उठू, रामू जी, सालू राम जी उठू, तो पधारजो, आपरो व्यासपीठ तरफ स्वागत है। साथ में निवेदन और जोरदार तालियां ओमाराम जी, बेराराम जी सियान, एक पांखलो कबूतर और 11,000 रुपया रोकड़ गौ माता वास्ते, जोरदार तालियां साथ स्वागत। 5,000 रुपया रामूराम जी, हरजीराम जी जानी, अगर अठे विराजमान वे तो ओमाराम जी, बेराराम जी सियान रे घरूं अठे पधार जाओ, आपरो स्वागत है। एक पांखलो कबूतर हाथे 5,000 रुपया रामूराम जी, हरजीराम जी जानी उठूं, अगर विराजमान वे तो मंच माथे पधारो। और 2100 रुपया सीता देवी धर्मपत्नी बाबूराम जी मेघवाल री तरफूं गौ माता वास्ते। बजाई दो तालियां, बजावला तालियां तो बाजला घर में कांसी आली थालियां, बेवला घर में घी री नालियां। ओहो। रामूराम जी जानी। ओ लाओ बच्चों, सब करो। दुपट्टो ही छे। बहुत बहुत धन्यवाद, जोरदार तालियां साथ स्वागत साहब। खूब आनंद करे जाओ, मजो ले लो थे तो। लाओ ले लो रे भक्ति रो, ओ दिन मिले न बारंबार। लाओ भाई, आ जाओ। सब करो ना। पैर फिरतो वे जण फिर हूँ धंधो कर जाऊँ। तू अठी इण कॉलोनी में सब हाणो तू जाता हूँ। हाँ, ओछो पैर जा तू, पैर जा। एक सापो लाओ। पैर, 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 ओहो। सापा थाने ही जे, होच मत करो। मारवाड़ी में कह जो, खा बाणिया गुड़ थाणो थाणो है। सब थारो ही है, थारी बस्ती रो है, मने तो ई हूंप्योड़ो है। हाँ। बहुत बहुत साहब ने साधुवाद, धन्यवाद, जोरदार धन्यवाद आप सब पूरी कॉलोनी बस्ती ने कि भाई आप गौ माता वास्ते खूब कर रिया हो और गायां वास्ते होणो चाहिए। चिड़ी चोंच पर ले गई और नदी न घटिया नीर, दान किया धन ना घटे, कह गए दास कबीर। देखो, आपने दो उदाहरण देऊंला और आज ने के जो जेड़ो करे उणरो बेड़ो भरिया करे। और पहलो उदाहरण देऊं द्रौपदी रो। आपने ध्यान है महाभारत में हुणना में आवे कि भाई दुशासन द्रौपदी री हाड़ी खींची, साड़ी खोलण री कोशिश करी बड़ी सभा में, पर भगवान कृष्ण भी द्रौपदी रो चीर बढ़ायो, बुन माजनो राख्यो, बीनी इज्जत राखी, राखी नहीं। लेकिन आ द्रौपदी एड़ो कई कर्म करियो कि बीनी भरी सभा में है जको भगवान उणरो चीर बढ़ायो, ऐसो कई अच्छो काम करियोड़ी है। सजना, हाथ बोरी लाग्या करे, चोखी भी लागे और बुरी भी लागे। भाई आवाज नी चाहिए, बैठो, आ जाओ, अठे बैठ जाओ, उठे बैठ जाओ, कुर्सियां ले लो, टेबल ले लो, जगह नहीं है तो अठे बैठ जाओ, अठे, इन माथे बैठ जाओ, फिलहाल बैठ जाओ बेटा, मुंडो उठी निकलो, बैठ जाओ। आ द्रौपदी बाई जी एड़ो कई कर्म करियो रे कि जिने भरी सभा में जिण टाइम दुशासन साड़ी खेंचण ढूको जण परमात्मा उणी साड़ी बढ़ाई। हाँ, और साड़ी कित्ती बधी जको हुणजो, बा साड़ी कित्ती गज बधी ठा है। द्रौपदी री साड़ी 10,000 गज बधाई ठाकुर जी महाराज, और दुशासन गेलो वेगो। हिंदी में एक कविता दियोड़ी जिणमें दियोड़ो है, इण भागवत कथा में, एक साड़ी बीच नारी है, एक नारी बीच साड़ी है, एक साड़ी है, एक नारी है, एक नारी बीच साड़ी है। देखो कि साड़ी है कि नारी है कि नारी है कि साड़ी है कि साड़ी है कि नारी है कि नारी के बीच साड़ी है। नारी की ही साड़ी। हाँ, इणूं आगे मने नॉलेज कोनी, सामर्थ्य कोनी। साड़ी बीच नारी है, नारी की ही साड़ी है, ना साड़ी की ही नारी है। 2100 रुपया लेन आएगा, नाम काट्यो के नयो? हाँ, लार लो। सीता देवी बाबूलाल जी मेघवाल में बोलियो सा, बिल्कुल 2100 रुपया। और लारे लिखियोड़ो जोड़ाराम जी, घेवड़ाराम जी जानी एक पांखलियो चारो गौ माता रे वास्ते, जोरदार तालियां साथे। संत महात्मा केवे, मारो फोन चार्ज में लगायो, जे में लगायो। द्रौपदी पूर्वला भोम में भी, ध्यान सूं सुणजो, कथा सुणा, कई चीजां कथा सुणना। ऐसो प्रसंग सुणो आप ले, द्रौपदी पूर्वला भौ में भी औरत ही। तो द्रौपदी बरणाई उण पहली भी अगला जन्म में द्रौपदी भी औरत ही। और एक संत महात्मा ऋषि दुर्वासा जी महाराज जो संत महात्मा है, द्रौपदी री उम्र 17-18 साल री ही, आ पुरानी टेम में, जिणरो नाम उण टेम द्रौपदी नहीं हो, उण टेम द्रौपदी नाम नहीं हो। और विशेष करने बहन बेटियां बायां सुणजो, मैं कथा कहूं जको। अब द्रौपदी पुरानी टेम में, आजकल तो अपणे घर में स्नान घर बण्योड़ा है, बाथरूम बण्योड़ो है, रसोई किचन बण्योड़ो है। आप लोगों ने रसोई और किचन में भी भाई अर्थ कई है जको बताऊंला। किचन और रसोई में क्या फर्क होता है, पता है आपको? तने पतो है नी? बिल्कुल, एक भाई के मने पतो है। हाँ लो, हेंगा ने पतो कोनी, पहले आपने किचन और रसोई रो अर्थ हमजाऊं भाया, ध्यान रखो। आज हूं 10, 20, 15, 20 साल, 25 साल पहले, अबे तो धूड़ धाणी ने खाखला पाणी वेगा, थारे गांव में तो नहीं व्या तो मने ठा नी। आजकल बीनणी है जको आवती रसोड़ो नेरो करे। और पुरानी टेम में एक ही 20-20 जणा रो खाणो हाम लेती। और रसोड़ा में हऊ न देवर न जेठ न देराणी न जेठाणी न भेळी बैठ न रसोईया बणावती, भजन करती करती भोजन बणा लेती, 100 जणा रो खाणो बणा लेती। उण टेम रसोड़ा में भोजन भी हो और प्रेम भी हो, इण वास्ते बीने रसोई कहता। रसोई मतलब है रस। और अबे इने किचन इण वास्ते कहवे कि हेंग दिन बायां किच किच करबो करे। रसोड़ा रो नाम रसोड़ो ही रेणो, कदे किचन नी राखणो, क्यों किचन में किच किच घणी वे। हमारे न बमारे न देराणी न जेठाणी न, जे पांच फलका हल्ला बोलिया वे तो दूसरे दिन कहे मैं क्यों पाऊं? आ किच किच है। इसलिए आजकल के रसोई भोजनशाला को किचन कहते हैं। और पुराने टाइम में 50-50 आदमी रो एक एक जणी होगरा पो देती और तो भी प्रेम हो, इसलिए उसको रसोई कहते हैं। समझ में आई था? नंबर 2, द्रौपदी जको है, द्रौपदी आ पुरानी टेम में, राम सा कैच करजो। अल्लाह। हाथ कीकर धुजे, बुढ़ापो आयगो थारे। ले ले बेटा, अब जा परो, थारी मम्मी कन जा परो। अच्छा, हाँ, हाँ। मैं ही तो ही जाऊँ। साची को। बीजो, बीजो। हाँ। अब आ द्रौपदी आपणी टेम में, आज रे दिन में तो आपणे घरां में स्नान वगैरह है, पुरानी टेम में इतनी व्यवस्था कोनी, लेकिन पुरानी टेम में मर्यादा ही कि जैसे कोई नदी रा घाट माथे औरतां हिनान करण जाती तो बा बात लोगां ने ध्यान देतो कि अठीने औरतां रो घाट है, आपां नी हालां, अठीने मिनखां रो घाट है, तो लोग नदियां माथे हिनान गाबा करता न, कई नाम जो कोन कपड़ा उठे ही धोवता न, तो बेन बेटियां आपणे ओटो डोकण लेन हिनान गाबा कर लेती। एक दिन री बात है कि आ द्रौपदी रे रूप में औरत में ही आ जावती जको एक नदी में गया तो कई देखे, एक कोई बारो है संत महात्मा, संतां ने ठा कोनी हो कि भाई वो अठीने औरतां रो घाट है, वो मिनखां रो घाट है। और बे संतां ने ध्यान दियो को जको बा नदी बेवती जो वो औरतां वाला घाट में बीच में बड़गा न बाप जी हिनान करणो हरू करियो। अब हिनान करणो हरू करियो तो कोई पाणी रो दोटो हल होयो जो बाप जी ने कोई लपेटियो और वो अंगोछो हो तो गियो परो। और बाप जी बारे आवे जेड़ा रिया कोनी, एक ही धोवने नो, एक ही नीचो ने। अब कई करे? भाई, बारे यूं तो निकलीजे कोनी, बेन बेटियां बहू बुआ आ जावे, जको कोई मिनख आए तो बिने काम बोलाऊं, जको मने अंगोछो लाय दे, पर मैं बारे आ जाऊं। हाँ, यूं तो बारे की करावां। और महाराज उठे घंटो, 1.5 घंटो, 2 घंटा वेगो, अने द्रौपदी कुंडा में बा गाबा लेन आई धोवे ने उठे संतां ने में ऊबा देख मन में विचार करियो, कोई बारला संत महात्मा है, ध्यान कोनी जको आपाळा में आयगा। पुरानी टाइम में मर्यादा ही। तो बा कई करियो, बाई कुंडो मेलन साइड में बह गई, क्योंकि बाप जी बाहर निकल जणे जावां 10 मिनट, 15 मिनट, आधो घंटो, 1.5 घंटो, 2 घंटा विया न बाई मन में विचार करियो, बाबो जी एक ही जगह में ऊबा, कठे नीचे मगरमच्छ कोनी पकड़ लिया ने, कोई भाटा में नी फंस्या। तो बा पुरानी टाइम री सती कन्या ही 17-18 साल री, और बा नदी में कूदी जुई। आ मांय बड़ी ढूकी ने के बाप जी आगो हाका करियो, बेटी उठे ही रुक, मांय मत आ। क्यों, कई हुआ बाप जी, कई बात है, रोको क्यों थे? कठे कोई भाटा में, कादा में, कांटा में कोई मछली पकड़िया? नहीं कि नहीं, नहीं बेटा। तो क्यों बेटा, मैं हिनान कर ढूको और मैं बारे आऊं जेड़ो कोनी, कोई मिनख आए, बिने काम बुलाऊं, तू जा बेटा। और द्रौपदी समझ गई। और द्रौपदी लेने की, महाराज, मैं सतयुग री नारी हूँ, अगर एक संत री इज्जत नी बचा सकूं तो म्हारो संसार में जीवणो बेकार हो जाए। और बा द्रौपदी उणने साड़ी पहरियोड़ी ही, तो बिण साड़ी रो एक पल्लो आदमी रे बीच पलटीजे जितो पल्लो फाड़ और संतां ने लेने कियो, रो संतां, आप तो मने इतो मोटो आशीर्वाद दे दियो, बेटी, इण को तो कांई छे, जे मैं एक बेटी हूँ, बाप री लाज नी बचा सकूं, तो बेटी किण बात री? और संत महात्मा वो अंगोछो लपेटन बारे आया, तो बा द्रौपदी जिण टेम प्रणाम करिया संतां ने, तो बिण संत महात्मा ने माथा री रेखा देख ली और हमजगा कि आ तो बाई सती है जकनो आज हूँ 1500 साल बाद में दुशासन साड़ी खींची, आज इणरो कर्जो उतार दूं। और द्रौपदी ने खुद ने तो कियो कोनी, मन ही मन कियो, बेटा, आज तू एक संत री लाज राखी है, जा मैं तने वचन दूं, कदे न कदे थारो है जको परमात्मा 10,000 गुणा हाली लाज राखेला। बे वचन छूटगा। और द्रौपदी जे जिण टेम दुशासन साड़ी खींची जण बा साड़ी 10,000 गुणा बध गई, 10,000 गुणा बध गई। अठे मैं बायां ने एक बात कहूं बायां, द्रौपदी रे गाबा पहरणे हा जको मर्यादा वाला गाबा हा, साड़ी पहरणे ही जण बा फाड़न दे दी, जींस पैंट वेती तो कांई देती? जींस पैंट पहरी वेती तो कांई देती? देती कांई? नी देती ना। जींस पैंट तो देवणो री। मर्यादा वाला कपड़ा पहरणे हा, और जको औरत आपणा मर्यादा वाला कपड़ा में रेवे, हैं? औरत मर्यादा वाला कपड़ा में रेवे, उण औरत री मर्यादा हमेशा बण्योड़ी रेवे, बेटी री मर्यादा हमेशा बण्योड़ी रेवे। बा 1000 साल पहली एक औरत है जको आपरी जो है मर्यादा पालन करते हुए एक संत री इज्जत री रक्षा करी, जण संतां रा आशीर्वाद हूँ बा 1000 साल बाद में जको संत महात्मा रो दियोड़ो वचन है जको उणने 1000 गुणा साड़ी बध गई और ठाकुर जी महाराज उणरी लाज बचाई दी। मतलब पूर्वला भोम में करियोड़ो चोखो कर्म है जको आज आडो आयो। तो सज्जना, ए 2000, 5000, 10,000, 20,000, पाखलियो, ट्रोली, 11 लाख, 5 लाख, गेट, गाय, मंदिर, ए जको थे बोलो ने, ए आज भी आपणे आडा आई और ए आपणे काले भी आडा आई। जैसी करनी वैसा फल और आज नहीं तो निश्चय कल। चोखो करां तो आपणे चोखो फल मिली और बुरो करां तो आपणे बुरो मिली। हवन में बैठने वाले यजमान के पीहर से या परिवार से कपड़ा मालाएं ला सकते हैं, बिल्कुल ला सकते हैं। अगर कोई आज इण गांव री बीनणी है, नेड़ो आगो पीर है ना, आपरा पीरिया ने कह देवे कि भाई मैं होमणा में बैठूं, उणको पीरिया, उण भाई अगर उण हाड़ी गाबा लावे तो म्हाने कर तकलीफ है। बहन बेटी बिल्कुल ला सके और हाथ पैरों उण वास्ते बिल्कुल माला भी ला सके। एक चीज ध्यान में और राखजो, हाल ए पीर हूँ आई जको तो थाने ओढ़ना है, लेकिन जको जको होमणा में बैठा नी जको एक चीज ध्यान राखजो, एक तो घरूं काले एक जको जको होमणा में बैठे जको एक लोटा में गऊं या बाजरी लेन आवोला, यानी घरूं एक लोटो लावणो है, वो लोटो खाली नी लावणो है। पाणी तो लावां कोनी, मारग में हिबड़क जा, जण भरियो घड़ो आवणो, कांई आवणो? भरियो घड़ो आवणो। जको काले जिण टेम आप आवो नी, होमण में जको जको बैठा, जको होम में नी बैठा जको ही ला सके। एक तांबा रो वे जण हेंगो बढ़िया तांबा रो, तांबा रो नी वे तो पीतल रो, और पीतल रो नी वे तो आपणे स्टील आलो ही हाले। जको होमण में बैठेला ने लोटो आपरे घरूं लाणो है। वो लोटो गवां भरण लेण आणो है, जो बे गऊं तो कर देजो गौ माता रे खाली, और अठे गवां रे कने एक दो कैंपर भरण पाणी रखला, ए दूजोड़ा ए पाणी पीवण वाला कैंपर में नी लेवला। मैं बढ़िया धोई दो कैंपर भराला, जो आप आपरो पाणी रो लोटो भर और होमणा में पाणी रो लोटो करने लेन बैठ जाओ। और साथ में जको भी होम में बैठे, थे आ दिमाग में मत सोचो कि भाई महाराज आपरो, थाने अगर लागो वे कि महाराज 10 दिना में लोभ लालच करियो तो थे आ होच लेजो। है, मिल जाएगा वाणी में। नहीं राम नाम जपियो, तने भरी जवानी में। नहीं राम नाम जपियो, तने भरी जवानी में। तो डूब के मर, तो डूब के, तो डूब के मर जा रे, जगनी भर पानी में। तो डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। एक सच्ची भक्ति है, भक्ति में शक्ति है। एक सच्ची भक्ति है, भक्ति में शक्ति है। इस भक्ति से भैया मिल जाएगी मुक्ति है। इस भक्ति से भैया मिल जाएगी मुक्ति है। तूने बालपणो खोयो, अरे आनाकानी में। तूने बालपणो खोयो, आनाकानी में। नहीं राम नाम जपियो, तूने भरी जवानी में। नहीं राम नाम जपियो, तूने भरी जवानी में। तू डूब के मर जा रे, ढकनी भर पानी में। तू डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। तू डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। तू डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। नहीं राम नाम जपियो, तूने भरी जवानी में। नहीं राम नाम जपियो, तूने भरी जवानी में। ओ डूब के मर जा रे, ओ ढकनी भरी पानी में। जोगणा राम जी घेवर जी जानी, एक पांखलो कबूतर, बजाई दो तालियां, लियो ओ साफा ने और आटे ने जोड़ दे। बलदेव जी कीर्ताराम जी डूडी, 1100 रुपया गौदान, जोरदार तालियों से स्वागत, अठे वे तो पधारो, स्वागत। रामनिवास जी मोहनलाल जी सुतार, सोवणिया, नांदड़ी, हाल निवास नांदड़ी। तो अरे सोवणिया तो म्हारो ही गांव है पछे। होवणिया रा हो आप? नहीं, होवणिया रो ही हूँ। थारा ने म्हारा गांव रे पीछे 3 किलोमीटर तो छेती है। मैं हरियाणा रो। थारा हगळा घर तो म्हारे कने नांदड़ी में बण्योड़ा मोटा मोटा बंगला। स्वागत है, आइए मंच पे पधारे। श्रीमान रामनिवास जी मोहनलाल जी सुतार, सोवणिया, हाल निवास जोधपुर, 11,000 रुपया गौ माता के लिए जोरदार तालियों से स्वागत। रामलाल जी नेताराम जी सिराण, 11,000, जोरदार तालियों से स्वागत। पधारो सर, सुतार साहब पधारिए। थारो परिवार तो घणो आनंद लियो, डिगला कर दिया। पधारो, पधारो। कोई बात नहीं, एक दुपट्टा और साफा वहां ले जाकर के होम डिलीवरी सुविधा। रामलाल जी देदाराम जी सिराण अगर विराजमान है तो पधारो, 11,000 गौ माता ने। रामलाल जी, रामनिवास जी सुतार साहब, बलदेव जी, कीर्ताराम जी डूडी और जोड़ाराम जी, जिणरो भी नाम लूं, कृपया मंच पर पधारजो, स्वागत। बहुत बहुत साधुवाद। बोलो साहब, अपनी डायरी। भैया तो सब अपना स्वागत करो। एक साफो दुपट्टो ले जान स्वागत कर दो। सुतार साहब बैठे हैं। लो राम साहब, आपणी बस्ती तो पूरो मान सम्मान होना चाहिए। दुपट्टा पहरो। धन्यवाद आपने, बहुत बहुत साधुवाद। और एक गला में राखो थे, काले गलजोड़ो जोड़ण में काम आवेला। होम में नाम लिख्यो कि नी लिख्यो? हाँ, जको जको री बींदणियां रा हबाव तेज होवे ने बे होम में जोड़ा हूँ बैठ तो जको बींदणियां रा हबाव मोळा हो जाई। हाँ। जय सिया राम, जय जय सिया राम, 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 जय जय सिया राम, जय सिया राम, जय जय सिया राम, जय सिया राम, जय जय सिया राम, जय सिया राम। अब दीदार दिखा दे मोहन, बेड़ा हो चुका। अब दीदार दिखा दे मोहन, बेड़ा हो चुका। अब दीदार दिखा दे मोहन, बेड़ा हो चुका। बेड़ा हो चुका, बेड़ा हो चुका, बेड़ा हो चुका, बेड़ा हो चुका। अब दीदार दिखा दे, बेड़ा हो चुका। अब दीदार दिखा दे, बेड़ा हो चुका। अब दीदार दिखा दे मोहन, बेड़ा हो चुका। बेड़ा हो चुका, हो चुका। बेड़ा हो चुका। भैया लेण आयो। 11,000 रुपया रामनिवास जी, रामदयाल जी, सन ऑफ गुमान सिंह जी सिरा री तरफूं 11,000 रोकड़, गुड़ री पेटी, 50 किलो गहूं। जोरदार ताळी से स्वागत। सौनाम जी सन ऑफ रतनाम जी सिरा री तरफूं 5,100 रुपया। अगर अठे बैठा हो तो पधार जाजो। और म्हारा कैलकुलेशन रे हिसाब हूँ 50 लाख रुपया रे आसपास आपणी आ कथा पहुंच चुकी है और 50 ऊपर है। जमीन री कीमत हमें 50 लाख को मारे आपां कथा में लगभग पहुंच चुका हां। अगर सही उपयोग करो नी तो 5-7 बर, 10 बर अटी घाटी करणी जरूरत कोनी। बाहर में डोलो दन तो पता ही काल सुबह हबीरा बोले। कई ठीक है। मैं तन पर्ची दी, मने कई पैसा थोड़ी दिया। वाह, वाह। बैठ रहा बापा। पर्ची पाछी नहीं छोड़ते। जय हो, हद कर दी। कोई बात नहीं महाराज, मैं कई करूं, गायां रा पइया पर्ची दोनों। हाल में एक महीनो करना है, पूछ लो, गायां रा पइया में हाथ कर लेवा। जो भी परमात्मा दियो, जको गौ माता, हमारी बहन बेटियां सब आई है, आप सबरो स्वागत है बेटा। महाराज, थोड़ी देर पछे बजा देजो, गाय देवण माते। संत महात्मा केवे, सो परणां चौथ के चंद की नाई। माया तो जुग में देगी घणेरी, माया तो जुग में देगी घणेरी, भाई बीरां री होड़ करेला नाही रे, ओ भाई बीरां री होड़ करेला नाही रे। चढ़ियोड़ा राम जी मिलेला। रोक ने बताओ। नदिया रो नीर सोयरा रोक ने बताओ। म्हारे नैणा मैलो नीर रुकेला रे, म्हारे नैणा रो नीर रुकेला नहीं रे। बिछड़ियोड़ा राम जी मिलेला काई रे, म्हारा बिछड़ियोड़ा राम जी मिलेला काई रे, म्हारा बिछड़ियोड़ा राम जी मिलेला काई रे। बोले ठाकुर जी महाराज की, कृष्ण कन्हैया लाल की। पगां में पड़गा, भगवान, घणा दिनों बिछड़े मिलिया, पण कूटियो क्यों थे? पछे मन थाने ध्यान नी, मन ओळख्यो नी। कियो थारो मार खावण नो मन हो। के महाराज, मार खावण नो मन की नहीं वे? तो जण कियो पूरबला भोग में रामा युग री बात याद कर, जिण टेम रावण ने मारे बीच में युद्ध चलतो। जण मैं तने कियो के जान लड़ाई कर, जण तू कियो रावण री सेना में मारा टक्कर रो सैनिक नहीं है। और हम ही लड़ने अगर बराबरी नहीं वे तो लड़ने में कोई फायदो नहीं। तो उण टाइम थारे मन में आई, जण तू मने कियो कि बापजी मारू थे लड़ो, जण मैं तने कियो मैं थारो मालिक और तू मारो नौकर, नौकर और मालिक रे बीच में कभी युद्ध नहीं वे। जण थारे मन में ही जो आज काढ ली, भले विचार है, कियो बापड़ा की विचार निकल गया, गली दुखे। पगां में पड़ गो। और कृष्ण भगवान ने कियो, बापजी दाता आप और अठे? कृष्ण भगवान कियो माई, और मारी बच्ची रो हाथ केन पकड़्यो? जण कियो महाराज, काई करूं? आ थारी बेटी रे हाथ में मणि है, इण कारण मारे माथे बहुत मोटो कलंक लागो, मिनखपणा रो कलंक लागो। आ मणि लेवण मातो मैं थारी बच्ची ने ओळखूं कोनी। हाथ पकड़्यो जको भाई। तो ठीक है प्रभु, कोई बात नहीं। आ मणि तारी दुख है कहाँ? और ओ भाई भाग।